नाम की प्रथमी रची, नाम ही में सार है। जय हो। नाम के प्रताप सूं पापी भी परले पार है। वाह वाह। नाम सूं श्री शेष जी धरता माई को भार है। अरे। नाम के बिना इस मानुष तन की जिंदगी बेकार है। वाह वाह। तो 12 महीना के मायने हाँ। चार महीना याणका आवे। अरे। जो बरसात हुए। हाँ। चार महीना याणका आवे जका में गर्मी पड़े। अरे। और चार महीना याणका आवे जका में सर्दी पड़े। जय हो। जेठ, साढ़, सावण, भादवा का महीना हुए। हाँ। जका में जका करसा आदमी है, बांकी कोई बोल बारियां बोलेड़ी वे, वो पूरी क्रिया करे। अरे, अरे। वो धर्म पुण्य को काम करे। वाह, वाह। तो अबार तो नरा ई होगा, लेकिन रामदेव जी का जमा जागरण देबाळा। हाँ। पुरानी समय में एक तो आ बक्सा जी खाती। वाह, वाह। जात सूं खाती समाज में। या। और एक आ हरजी भाटी। या। तो हरजी भाटी एक दिन जागरण देर आवा। हाँ। तो पहले का नेम हा जको जागरण नो देता के हाँ। बे रात ने भजन गाता, के दिन में बाने उडीकबो करता, बे कठे जार सो जाता, जणा बे टाबर लेट होता जीमबा ने। अरे। के जिमाओ कोनी के, अरे बे भजनी कठे गया तो के। हाँ। याण का कोई नेम हा। जो हरजी जी महाराज ने वो दाल बाटी चूरमो जीम रया, रस्ता में तिस लग आई। हाँ। एक चौधरी बाबो। अरे। बींका खेत के मांय, मूजा के मांय पाणी पड़्यो। जाओ। पाणी को मूंगो भरेड़ो। वाह, वाह। हरजी जी महाराज बीने बतलायो, रे भाई, जय बाबा की, पाणी पाय। हाँ। कियो महाराज, नाम ही मत लीजो ने। अरे। तावड़ा पड़े। जाओ। अरे मैं तो कियो जाट जाटणी खेत में रेवां, सूटण सोट काटां, जको कियो बरसात हो जावे जब बाजरी बीजां। जाओ। हरजी जी महाराज कियो रे, मैं भेखधारी हूँ। काई माटा झूठ बोले, पाणी थारे कने है ते सारे दिन पीवो काई हो? अरे, अरे। कियो महाराज, पीवां काई, सुबह पी रवां, अब जार ही पीस्यां। जाओ। प्रेमी सज्जनों, वो पाणी को मूंगो। हाँ। बी हरजी भाटी ने दिखायो। जाओ। हरजी भाटी सोच्यो, कियो आपणी जान जावे। हाँ। पाणी ला दियो जो पूछणो कुण है। जाओ। वो नहींतर ही झूठ बोलगो। पीबा लाग्यो, थोड़ो पाणी रियो, पटेलण की निजर पड़गी, कियो जी सुणो। हाँ। कियो वो तगाड़ो महाराज है ने। हाँ। जो पूरो पाणी पीगो है। ए, कर दिया मूंगो खाली। अब क्या करे है कि हाँ। के जाट वन जगह थोड़ा आड़ू भी हुए। अरे, अरे। मगे ये एक पार्टी में जो। हाँ। कियो पटेलण? हाँ, हाँ। तू एक काम करे। अरे। वो जेवड़ो ल्या कियो। हाँ। अर बी खेजड़ी के महाराज ने बांधां कियो। बांधो इन बार कसो। हरजी जी महाराज कियो रे, अति काई अन्याय कर दी। हाँ। कियो वो पाणी कियां पियो? अरे। अरे भला आदमी, कियो तो सो कोई काम है। पाणी तने मैं 1 किलोमीटर भर ल्यार दे दूं मूंगो। हाँ। कियो ब्यूं काई तुक है? जाओ। मैं तने जणा छोड़ूं के बरसात नी आसी जणा छोड़ूं, जो थारी जिंदगी में बिना पूछे कोई के घरां जार पाणी कोनी पीवे तू। अरे। अर बाई गरीब हो, बिने जाबा नहीं दे। तो काई हरजी जी महाराज रामदेव जी महाराज ने याद करे, अर काई देखा बातां। गणेश। नदी नर्मदा में नीर शोष्यो, ए जी जियो, ए। आ सुखासरी बण बाण तपेवो, नदी रे नर्मदा में नीर सोखियो, ए जी जियो हे। या, या। जीवा जूण सारी प्यास मरे वो, इंद्र राजा मारी अरज सांभळो, हे जी भाई जियो हाँ। ए जीवा जूण सारी प्यासी मरे वो, इंद्र राजा मारी अरजी सांभळो, ए जी जियो हे। हो जी तू बरस्यां मारो काज सरे वो, बरस बरस मारा इमरत मेवा, हे जी जियो हाँ। ए तू बरस्यां मारो काज सरे वो, बरस बरस परमारथ मेवा, ए जी जियो। भगवान की दया हूँ। हाँ। भगवान ने अरे। सही याद कद करे वो जीव। हाँ, कोई आदमी दुख पावे गाढो जणा। गाढी आफत पड़ जाएगी। अरे, अरे। कि अब तो सारी विद्या फेल होगी। हाँ। संसार में कोई साथ कोनी दे, अब वो भगवान नी दे सके, अरे बा लिगन सही जदी लागे बीकी। जाओ, जाओ। हरजी जी महाराज ने हाँ। मतलब बैठा लियो जब पकड़बो सामान ही हो। जाओ। हरजी जी महाराज सोच्यो रे बाबा, के बीणू लेर बैठ्यो वो खेजड़ी कने। अरे, अरे। अर तावड़ा की पड़े लाई। जेठ साढ़ में पड़े तावड़ा, सूखा सरवर बाण तपे। तपे। नदी नर्मदा में नीर शोषियो, जीवा जूण सारी प्यास मरे। मरे। इंद्र राजा मारी अरज सांभळो, तू बरस्यां मारो कारज सरे। जाओ, जाओ। बरस बरस परमारथ मेवा, तू बरस्यां कारज सब काई सरे। तो हरजी भाटी जियान को कोई सच्चो भगत कोनी हो। हाँ। भगवान पुकार सुणी। अरे। तो कांई उत्तरखंडा सूं बादली उठे। हाँ। अर कांई देखा बरसात हुवे। अर हरजी जी महाराज को पीछो छूटे। जाओ। या, या। लेजो, लेजो। हाँ, हाँ, हाँ। लाग्यो, लाग्यो, मासी, लाग्यो ई साडी है लखे तारी आशा, ये जी, जी, ए। अरे रामा, लाग्यो रे साडी, अलख तारी आशा, ए जी, जियो, हे। आए। लाग्यो साडी लखे तारी आशा, ओ जी जी। करसण करस्या करे वो मते वो, नदी नरबेदा में नीर वो चालियो, ओए जी भाई जियो, ए। ए करसण करस्या, ए करे वो मते वो, नदी रे नरबेदा में नीरी चालियो, ए जी जियो, ए। अजमल घर अवतार की जय हो। सतगुरु दीन दयाल की जय हो। लाग्यो साड अलख तारी आशा, करसण करस्यां खरे मते। नदी नर्मदा में नीर चालियो, जीवा जूण सारी पचे। पचे। अब भगवान काज करे जका को टेम लागे। हाँ। उत्तरखंडा सूं एक बादली उठी। अरे। अर वो घंटोक भजन गाया जत्यां ने बरसात आय गई। जय हो। वो जाट ऊकचूक गो। हाँ। वो मन में विचार करियो कि ओ महाराज कांई है कि कोई कुदरती आज पकड़ीज्यो है। जय हो। अर आपणे सदाई सदाई या बरसात लेट हुवे के। हाँ। आ जणे ही हुवे माटो ओकसा गांव में पकड़ीजे, बठे ही रहे हो। जय हो। पण अब चार मना कियो ईं जाबा ही नहीं देणू है। हाँ। क्यों जचे जणा कियो बरसात बरसा लिया ही करूं। जय हो। हरजी जी महाराज पहली पोत पाणी को मूंगो भरियो। हाँ। बीणू उठायो। अर रवाना हुयो। जाओ, जाओ। चौधरी बाबो जार कियो महाराज कांई करो? हाँ। अरे भाई, बेटी का बाप, पाणी को मूंगो भर दियो। हाँ। अरे नदी नाडूलिया पाणी का भरगा। जाओ, जाओ। तू करे कांई है चौधरी बाबा, पछ बरसात होगी कब? हाँ। अजी पछ कांई करे चौधरी बाबो मीठो बोल कियो जी तो हथाई कोनी करी हाल कियो। हाँ। अब कांई है कियो थे संत आदमी हो, 2 दिन रुक जाओ, बाजरी आजरी बीजूं। हाँ। और पछ कियो थे चला जाजो। जाओ। बाजरी बीज लिया, बाजरा उग्या, निनाण काढ़ लियो। अर कांई सावण को महीनो आवे। हाँ। कांई बातां। अरे। सावण मास सचे लोई बरिसे, हे जी जियो हे। अमी फवार्या राजा इंद जू रे, हाँ दादा रे मोर बोले पपैया, हे जी जी, हे। हे अमी रे फुवार्या राजा इंद जू रे वो, दादर मोर पपैया तो बोले, ए जी। हो जी। कुंवर श्याम रो काजी सरे जी। बरस बरस परमारथ मेवा है जी भाई, है जी। हरिओम सतगुरु साहेब की जय हो। बोलो गौ माता की जय हो। सावण लागो। हाँ। अब ज्यों ही सारो काम सही हुयो। हाँ। अरे हरजी जी महाराज सोचो, बाजरो हो गयो, अब क्यों धाप ही बो लो। जाओ। मन्नू भर हरजी जी महाराज ने कोनी जाबा दियो। जाओ। उतरते सावण। हाँ। हरजी जी महाराज क्यो काई चौधरी बाबा, अब तो जाऊं। हाँ। क्यो हाँ महाराज, क्यो अब जाणू ही है, क्यो मैं आई सोचो। हाँ। अरे अब काई करस्यो, क्यो पण अति है क्यो। काल क्यो भी माऊ जो भी ताला रात ने बजाजियो थोड़ी देर। अरे। काल थोड़ो बजाणू है। हाँ। अर पछ क्यो थाने सीख दे दूं काल। जाओ, जाओ। क्यो पक्का क्यो? अरे। क्योंकि बा बरसात की पाछी जरूरत पड़गी थोड़ी। वाह, वाह। दूजे दिन महाराज ने फेर वो बीणो बजवायो और साचा मन सूं। अब हरजी महाराज काई साचा मन नूं करे भजन। जाओ, जाओ। क्यों वो एक पकड़ी को वो देखो कदे बरसात नहीं आई के। हाँ। एक माटा का वरू जरूरत पड़ गई। जाओ। फेर भगवान बात राखी। हाँ। क्यो ले भाई, थारे कोल वचन पूरा हुया। वाह, वाह। फिर क्यो भाई रवाना कर। हाँ। हाँ, तो कि महाराज अब कोई काम भी कोनी, पण क्यो एक दो दिन आपां बताई करस्यां काल। हाँ। बस जाजो। जाओ। लेकिन वो जाट जाबा नहीं दे बीने। अरे। या करता करता भादवो लाग जावे, देखा काई बात बणे। लाग्यो लाग्यो मास भादवा को मैनो। ए, इया, इया, इया। लाग्यो लाग्यो मास भादवा रो मैनो। हरिया घास दाता दीन चरे, गांव के कोरवे सांडे धड़ूके। या। अतरा काम मारो सांवरियो करे, इंद राजा मारी तर्ज सांभळो। हे कुंवर श्याम रो काज सरे वो, बरस बरस परिमारथ मेवा ओ। दीनदयाल की जय हो। लाग्यो लाग्यो मास भादवा को मन्नू। मन्नू। हरिया घास दीन चरे। चरे। गांव के गोर में सांड दड़ूके, अतरा काम सांवरियो करे। करे। हरजी जी महाराज ने पूरो भादवो रोक लियो। हाँ। फेर भाई बात हरजी जी महाराज उतरतो भादवो फेर कवे, चौधरी बाबा। हाँ। तू चावे कांई है, कियो। अरे। अरे तो कोई भूल भरोसे एक मुंगो पाणी को पी लियो कांई गोब। हाँ। कियो महाराज, बात तो कोई बात कोनी जी। हाँ। पण कियो थाने ध्यान है, प्रेम अमोलक हुवे। जाओ, जाओ। अब कियो थे एकर एकर बी रास ने और बजा दो आसोज आळा मन्ना में। वाह, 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 वाह। हरजी जी सोचे, कियो कोई टेम बरसात नहीं आई ने। हाँ। अर जिको बाजरो तीस्यां मरगो के। जाओ, जाओ। जणा तो छोड़ियो ही है वो। वाह, वाह। के तन मन सूं ले भगवान को नाम, जोड़ परात। हाँ। अर आसोज का मन्ना के मांय और बीणो बजावे। अरे। अर कांई अमर बातां। बड़े सा। पत की दाता खबरी पड़े। किण पत की दाता खबरी पड़े। सीप समदर में मोतीड़ा निपजे। सीप समदर में मोतीड़ा वो निपजे। अतरा काम मारो सांवरो करे। इतरा काम मारो सांवरो करे। हाँ, बरस बरस मारा इंद्र राजा, बरस बरस मारा इंद्र राजा। तू बरस्या मारो काज सरे। ए, तू बरस्या मारो काज सरे। अरे उतरे खंडा से उठी रे बादली। उतरे खंडा से उठी रे बादली। मैं इंद्र राजा गोरी करे, मैं इंद्र राजा गोरी करे। अरे बरस बरस मारा इंद्र राजा। बरस बरस मारा इंद्र राजा। तू बरस्या मारो काज सरे। तू बरस्या मारो काज सरे। श्याम। ओ जी। विष्णु के अवतार की जय। हाँ, तो आसोज में हाँ। आगरी की बरसात फेर भी होगी। अरे। अब काती को मनो। हाँ। बाजरो पाकर तैयार हुगो। हुयो। हरजी जी महाराज बूझ्यो न कोई ताच्यो। बात भी बीणा ने मेल्यो खांदे। हाँ। रवाना हुयो और बाबोजी आयगो पाछो। अरे, अरे। जाट बाबो आर कियो, महाराज काई करो? हाँ। अरे कियो तो अब जास्यूं कोनी की। हाँ, घर संभालवा दे मने। बी टेम बा पटेलण देख सारो लगा दियो। हाँ। बी हरजी जी महाराज वाणी बोलगी बा। अरे, अरे। कियो जी चौधरी साहब। हाँ। ओ महाराज गलत कोनी है। अरे। गलत आपां हां। हाँ। आज इन कद बैठा यो हो कियो। हाँ, कतो दिन हो गया। जाबा दियो कियो अब। ए, कर दियो फ्री। वो चौधरी बाबो देख कियो, म्हारी बात सुण। हाँ। कियो काई? हाँ। कियो दुख पायोड़ो है को? ए, गाडो पायोड़ो है। कियो दुख तो पूरो पायोड़ो है। हाँ। कियो जचे जणा मेह बरसा दे। बरसावे। कियो जचे जणा बरसा दे। हाँ। तो कियो इयां मान लो, जचे जणा कीड़ा भी पटक दे। हाँ। अरे ओ बाजरो पाक्योड़ो है। अरे। अब तू एक मुंह बोले ही मत। हाँ। इन डूचणी कर ल्यां, बाजरो काढ़ ल्यां, घरां घाल ल्यां। जाओ। बीके बाद में थारे जचे जियां बोल दे। या। ओ काती में वो लाग्या लोग रे डूचण्या, हे जी, जी, हा, हा। अरे रामा, काती में लाग्या लोग डूचण्या, ए जी, जी। हे। हरे हरे। ए साऊ साऊ सीटां ऊपर हाथ पड़े वो। हाय पुटी गुण मालिक तेरी पार्टी, ए जी जियो, ए। ए साऊ साऊ सीटां हाथ पड़े वो, अगुणी गुण गुण मालिक तेरी पार्टी, ए जी जी। हे। बोलो सतगुरु भगवान की। जाओ। काती में लाग्या लोग डूचण्या, साऊ सीटां पर हाथ पड़े। पड़े, पड़े। अपूठी गूण मेलिक तारी पाटी, खेली कोठा ठेल भरे। भरे। अबे इयान की रचना करी। हाँ। बी चौधरी बाबा आळा खेत में। अरे, अरे। मतलब जत्ता भी बीके बर्तन आने, हाँ। बे सारा भर दिया, पाछो आवे के। अरे। वो डिगलो बत्तो ही लादे। या। आखिर में वो जाट मन में विचार करियो, कियो दूसरा खेत आळा ल्या ल्या नाखे है कि आपणे निमड़े ही कोनी, अठूं उठे ही कोनी। हाँ। हरजी जी महाराज कियो, कियो चौधरी बाबा। हाँ। अब तू जल्दी हूँ जल्दी कियो इने घरां घाल ले बाजरा ने, तो 3 दिन होगा कियो ले जाता ने अठूं। अरे, अरे। ये कतोक ले जाए। हाँ। आखिर में वो चौधरी बाबो बींके पगां पड़गो। हाँ। कियो महाराज, मैं तने जाणियो भी कोनी, तू है कुण है? हाँ। अरे कियो मैं तो कोई नॉर्मल आदमी हूँ। अरे, अरे। तो कियो एक बात बता। हाँ। ओ थारे कने राछ है, हाँ। जको इसो काई मंत्रेड़ो है जो तू इने बजाता ही बरसात आ जाए। हाँ, बंद करता ही स्टॉप लाग जाए। वो हरजी जी महाराज कियो, ओ कोनी है मंत्रेड़ो। अरे, अरे। तू मने पकड़ लियो। हाँ। पकड़ लियो जो म्हारो धणी है ने, अरे। बींका मैं साचे माचे गुण गाऊं। या। जो कियो वो करे वो काम सारा। जाओ, जाओ। तो कियो काई नाम? कियो रामदेव जी महाराज। वाह, वाह। कियो जा हरजी, आज हूँ कियो आज समाज तो म्हारी जाट रेसी, पण कियो मैं रामदेव जी को भगत ही बणूंला। जाओ, जाओ। बींको नाम हो रूप जी जाट। जाट। बींके बाद के मायने वो भगवान का भजन ही करिया। जाओ, जाओ। बोल द्वारकानाथ की जय हो।